ए मुंबई में मन न लगे हो दिल्ली से दिलवा भागे तो मन भर गई बा देख देख के लाल किला लेकिन लाइन बा कि चलो ना घुमा दी तो है छपरा जिला। लेकिन हम चाह कि कहतनी से जब लड़की के चलो ना घुमा दी तो है छपरा जिला तो लड़की चाहिए ना रे भाई कय गो 6 गो रे बगला 6 गो तो बरलो नहीं किसो 4 गो एगो बोली हस आओ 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 अब दूसरा की आओ आओ बाबू हुटिंग करना ना करबो हुटिंग ना करबो हो कारी ना मरबो दूगो कय गो भाई लो दूगो कय गो तैर ला 4 गो नु तीसरा की आओ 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 हेने आओ पश्चिम टोला में तारा ये नहीं संभाले कि भाई बॉर्डर को आपको संभालना है ठीक है ना 2 जनी सामने अब भाई बॉर्डर के पुरबारी टोला के लोग खिसिया जे तो का करे रे अब चौथकी के नुबारी बा आओ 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 बड़का एगो और बा बाबू हमार ये जे चौथकी बिया पांचवी जो पांचवी बिया केने बिया ना ना केने बुलाई ना हम पांचवी को बुलाएं तो आ जाएगा लेकिन पांचवी के हम बुलाओ के चाहते हैं मंच पे है जितना लोग बानू मसूरिया खाने खाड़ा ए लोग खाते होई ई सरवा तो मुर्गवा हो रे वाह हाय देखे हैं जब मुर्गो आ गए बैठे क्या बात है आइए ए मुंबई में मन ना लगे तो दिल्ली से दिलवा भागे कि मन भर गई बा देख देख के लाल किला। ए रितिका तार नाम ना जानत हो सो लइका इनका नाम है रितिका इनका नाम है प्रीति फेमस आ गइल लो जकरा पर लइका ठापा मार देले सन मोहर फेमस भइला के उ लोग फेमस यहां से हो जाला भाई एही जे बगल में मुजफ्फरपुर जिला भी शुरू हो जाला है ना त आई ए मुंबई में मन ना लगे दिल्ली से दिलवा भागे मुंबई में मन ना लगे दिल्ली से दिलवा भागे मन भर गई बा देख के लाल किला। ए मुर्गा हाइट मिलाओ अपन हाइट के लड़की ढूंढ रे साला घुस जेबे तो फिर निकलबे ना अरे मैंने नीचे गिर जाएगा तो नहीं निकलेगा मुर्गा अपना साइज के मुर्गी ले जो प्रीति बारी ना ले जो प्रीति चिन्हो इसको कि तुम्हारा मर्द है स्टेज का ए भैया तने ओ आई तने अभी आहा तने भैया हल्का सा चपके कि मन भर गई बा देख देख के लाल किला आ चलो ना घुमा दी तो मुंबई में मन ना लगे
आई देखा ना एक के हम सोचो तो नहीं कचरा जाए लेकिन नाचेगा बढ़िया मन भर गइल बाटे देख के लाल किला। अरे अरे ए बाबू तो बरूद बा बाबू रहने हम तो नहीं आओ तो होने जो होने लौकता पूरा। अरे मन भर गइल बाटे देख के लाल किला चलो ना घुमा दी तो चलो ना घुमा दी तो चमला चलो ना घुमा दी तो चमला बाबू बाप रे बाप एकर उम्र कतरा बा हो 6 साल 21 साल 12 साल के ए बाप रे बाप 6 साल एकरा का लड़का मत बुझे हो गलतफहमी मत रहियो गड़बड़ाती 16-17 बरस के बाबे नाचे तो नाचे दूरे होके नची हो नाच लेकिन बाँच अरे की गौवा में का कि छपरा में का कहीं डोसा मिली आ कोल्ड ड्रिंक के साथ समोसा मिली लइकवा कहता कि अरे चला चला फूल दे अरी में छोला चाट दिलाए अरे इस लड़के का डांस देख करके और मैं अजीत आनंद इसको जल्दी गाने में कराऊंगा अपने तुमको अभी काम देंगे जल्दी बजा ताली Where is Dulha ji? Dulha is on the द्वार. Dulha is on the द्वार. Yes. बाबू हमार धीरे धीरे डाली न बहुते धीरे धीरे डाली न बहुते हमार छोट भाई ये अलमा के गाना हो ये गाना पर मुर्गवा सबसे ज्यादा खुश हो खेला अरे की जाए तो ये तो जगह है बजाता